मातारी बापेरो सेवा कसे थराती करणो। जसो सेवा करगो श्रवण कुमार, तो अजरामर वागी वोरो नाम अबे तुणी। चांद सूर्य डूब जे तुणी, वनेर काई आयुष्य वत जे तुणी, चांद सूरज र जे तुणी वोरो नाम रेगो। घणे माणसेन देखरेचा। जीव छ ज मा बापेर काई छ। भोकू करच, मर जाव जे पच भारी अधूरी ती भोकू करच साहेब, कोई भी न तप समजनो। का कतो तम देखेवाळेर मनोभावनेर माई याडी बापेन बसार मेलेचो, ये हृदय माई। छेनी जे छेई, फोन केरेच भिया। हाक मारू गणेशा कथे छी बेटो। ए पोथी पुराणे वाले पुराणे। काई केरी छ? माता पार्वती तोर क्यों मा लागी? तोर कशे तराईती बणाई रे गणपती? करतानी तू वरो पुत्र वेगो। ए सतती बणाई रे तोना। ए मेरेती बणाई रे तोना। ए करतानी ह्या दो धाटो धाटो। अरे भाई। कशे चरा दिनो न सत्येरो बालक बणाताणी। अन वरो द्वार बंगलार माई बसार मेली छ। तो काई केरी छ? काई बोलच गणपतीला? ए शंकर देवा कोठा संसारेला। ए केनी माता छोडे जमाई। सुरुवात वेरो आपणो भजन। तो भिया सारी रात चालेवाळो छ। तो भिया, देखो, याडी बापेरो मंदिर बणाताणी। हा, कोनी काई? तो हम काई केवा जागतो। याडी बापेरो सेवा छोडी तो असं दुसरो सेवा छेनी कन केवा छा। खरोज कुण धावच? ओर घर बेटू आवच कुण? हा, देव। हा, तो भक्ती भावेती कुण पूजा पुनस्कार याडी बापेर पगेर माई मातो घालताणी आंगेरो मार्ग कुण झलच, जो वोन यशस्व वच। वा रे वा। जसे प्रकारेती भिया आपण गुलबर्गा डिस्ट्रिक्ट माई हर एक घरे माई एक मनक्या नोकरी छ। हा, हा बा। बापू, हमार गदग डिस्ट्रिक्ट माई काई सकतो गोवा, लोंढा, हनु राबेन घर जायवाच। हा, हा। तमार सामू हम आन देख रहे ना तो घणो अधूरी अंत, घणो खुशी अंत तमेना। हमार गोर माटी, हमार गोर समाज, अतरा पटे से तो हमें भी हमार, तमार छेड़ी हमार गदग जिला प्रिय पड़नो। हा, हा। तो हमें भी बढ़ सका था काई को करो। अरे वाह। आज आपण बेंगलुरु माई एक गीत बोलन छोड मलो बापू, मोबाईल माई दीदी तुम आपण साहेब नाम। हा, रामचंद्र जाधव बापू। हा। आचो करो छोड़े रोगे। तो सांभळ मेले छा। हा। ओ तो बेंगलुरु का एक प्रोग्राम की तो अटेंड हो साहेब नो। हा, हा। कोनी घणो घणो आचो छे। कथाई जशा प्रकारेती सेवा करते चले आए, तो याडी बाप घण मोट सकल माना चा भिया। हा। येज माई हमार माई एकलो ढोलक मास्तर छ, वही गायक छ। हा, हा। तो माती मोटो मारो भाई छ, अरे। कांतेश कंडितानी। हा। तो शेरी परिचय तमेन करानो कन कतो दिल्लीर माई हमारे एक नानकी से प्रोग्राम दिखे, तो आदे तुम्हें आपण आह्वान कर लीधे। हे गणेश तारे रमेश भाई, हमें कुणसी कार्य निराळ निराळो छेनी। हा, हा। हमारो कार्य कुणसी वाळो छेनी, पण हमारो विघ्न दूर है, विघ्न। तो भाई भिया, गणपतीन का हाक मारनो? गणपतीरो पहिलो पूजा का करनो? देखो, पार्वती सतेरो बाळा बणाताणी नो द्वार बगलार माई बसाताणी काई केरी छ बेटा? तो म स्नानेन बेसेवाळ छू। भारेती जर कोई आए तो केनी मत माई छोड के लाग। जना बेटा केरो छ। मारी दो मातारी वातेरा। ए सरदी दो याडी वातेरा। हाका मारू गणेशा। आपण सन्नूर तांडा नायकराव कारभारी आता आमेले हे तो तांडा कजन कजे पच भजन करी रचज रचल्या। पहिलो आपण तांडा रोडीती भजन सुरुवात करन देर वेती हमेन, परंतु हम काई आपण साहेब लोक बेटे वेरेच, तो एक आणखी भजन आपण सुरुवात करा करके सुरुवात करना केचा। आपण तांडार गावण्या लोक, ए बापू हाव बेटे जको। ओ बापू ने आपण आई वेदिकेन आव्हान करतानी पाच ना भजन बोलेन अवकाश करना करतो, सारी राते भजन रच आपणो। तो बापू ने पाच नाम बोलेन अवकाश करना करके हमारे कळकळीर विनंती छ। बेटे हुए गण्यमान्य रुलवी, तमेरा एक पाच नाम भजन बोलेन अवकाश करना करके हमारे एक विनंती छ। सद्गुरु सेवालाल महाराज की। तपस्वी आई हरदा ताई। आंखेमा आंसू आवच, याडीर एक ओर कष्टा, ओर सुखा, आपणे प्रिय मेल मेले तो बेट बेटा पर मेल मेले तो एक विश्वास। असे याडीन आपण गमालेला मंधाड, ये आंतर काई छ, कितर बाहेर निकळे आव जीवन। 9 ತಿಂಗಳು ನನಗ ಹೊಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಸಲುಹಿದಿ ತಾಯಿ. ಜೋಕುಳ ಹಾಡುವ, ಜೋಕುಳ ಹಾಡುವ, ಜೋಕುಳ ಹಾಡುವ ಧ್ವನಿಯ ಹೋದ ಮ್ಯಾಲೆ ಯಾರಿಗೆ ನಾನು ಅವ್ವ ಎನ್ನಲಿ, ಯಾರಿಗೆ ನಾನು ಅಮ್ಮ ಎನ್ನಲಿ? ಹಡದ ತಾಯಿ, ಹಡದ ತಾಯಿ, ಹಡದ ತಾಯಿ, ನೀನು ತೀರಿದ ಮ್ಯಾಲೆ ಯಾರಿಗೆ ನಾನು ಅವ್ವ ಎನ್ನಲಿ, ಯಾರಿಗೆ ನಾನು ಅಮ್ಮ ಎನ್ನಲಿ? जसे याडी कजगोण चीज घरमोट सकन केताणी। आता पाच नाम बापूने अवकाश करन देर छ। तो कष्ट आनसत याडी बाप। इमित कृपया पाच नाम बापूने बोलने के लिए हमारे एक नंबर। आपण नृसिंग राठोड, नृसिंग राठोड। हा। आपण जो सावित्रीबाई भजन सामळ कामार, आपण नृसिंग राठोड 100 रुपया, फेरुसिंग राठोड 100 रुपया, प्रकाश पवार AWE 100 रुपया, मोहन जारे 100 रुपया, दिले 400 रुपया टोटल बाई स्वीकार करू प्रार्थना मागू छु। आणि आचो भजन गाणो जसे हनु डान्स करू प्रार्थना मागू छु। लोक हुम्मस आच। जय सेवालाल, जय सेवालाल। ये साथो साथेर माई सावित्रीबाई जो भजन बोली, दिली तोणी भी कांयच के आज आपण कोरबटेर कांयच के नाम कमाई ओर सारू हमारे टोपू चव्हाण, रहिवासी सन्नूर तांडा, KEB contractor, 101 रुपया पावतो दच। और साथो साथेर म बाबू राठोड, BSNL department, मैं भी 101 रुपया पावतो दच बाई करते। हा, लाडक्यासो भजन सांभळताणी 150, 200 काई भेट दे मेले तो मारी याडी बाप तो तमारे एक आशीर्वाद भेट करके ताणी म सदा स्वीकार करले छा। तो उन तमन सेनज मारा कोटि कोटि प्रणाम करताणी आता पाच नाम आपण बापून अवकाश करन देऊ।